ओ लग्गी, जोहार। दुनिया नू आलर इन्दा बग्गे बढ़रर केरर और पाप इन्दा बग्गे बढ़रा केरा। आलारिन हत्या नन्ना चिअना, बलात्कार नन्ना चिअना, चोरी नन्ना चिअना, डकैती नन्ना चिअना, नेकान लअना, पसना, हिसगा डहगर इदिम निंदका। और एक दूसरर गही ख़ल्ल उखड़िन बच्चना, धन खुर्जिन बच्चना, साधना, फसियड़ कत्था कछनखरना, इबड़ा जाके ख़ेख़ेल नू निंदिया केरा, आलर गा पोक लेखा निंदियर दिम केरा। तो नाम आदिवासी ता अख़दत का नेचर, नेचर बअदत प्रकृति। आद ओन्टा धर्मे बेसेम रई। और ई नेचरन कंट्रोल नना खतरी गे आलर गही जे बग्गे बुद्धि बढ़रा केरा, पाप दुनिया नू बढ़रा केरा, और जनसंख्या आलर गही बढ़रा केरा। इदिन नियंत्रण नना गे कभी-कभी भूकंप तई, और कभी-कभी परता खसकारई, अदिन भूस्खलन हूँ बअनर, परता खतरी काली, और कभी-कभी ख़ेख़ेल ती अम्म उरखी, कभी-कभी कोहा-कोहा परता ती बरफ खतरी, खिसकारई काली, और कभी बढ़ी बरई, आंधी तूफान बरई, और ओन्टी सुनामी बरचकी रहचा। तो अक्कुन बरचकी रई महामारी। और ई महामारी एकदम नाम अक्कुन कोरोना गोट्टे दुनिया ख़ेख़ेल नू छाचा केरा। और आलर एकदम अल्ला बेरखा और ख़ेर मुर्गी लेखा एकदम खेआ लगनर। तो ईद नमा गे बहुत ससय गही कत्था रई का धर्मेस गा रअस ती। लेकिन अगर धर्मेस बआ चाहे नेचर बआ, ई दोनों एक दूसरा गही पूरक हिके। और अगर आर गही दिम इच्छा रओ, इदिन आलारिन कंट्रोल नना गे, ई प्रकृतिन कंट्रोल नना गे, होले गा एकासे मनो। तो आद जब खुदेम चाहो, होले नीन आर ती आद एकासे बचाबओ। तो एन बआ बेद्दन का बहुत ज्यादा डिडगर रअना गा दव कत्था दिम हिके, धर्मेस नू भरोसा नन्ना हूँ दव कत्था हिके, काहे कि धर्मेस हूँ, आस गा हुरमी चीजन एरदस, मला नम्है मने इच्छन हूँ एकला मल एरदस, आस प्रकृतिन हूँ एरदस, प्रकृतिन और ढेर बग्गे जीव जंतु और मन मास टोड़ंग और आबो हवा ताका धुका हुरमी चीजन आस कंट्रोल नन्दस, नियंत्रण नन्दस। तो प्रकृति गे चाहे धर्मेस गे अगर एन्ने लग्गी का आलर गही एन्ने पाप और एन्ने जनसंख्या एकदम बढ़रा केरा, तो अदिन नियंत्रण नना खतरी गे हो सके आसिम एन्ने तैयस हन। तो अगर आस तिम प्रकृति तिम एन्ने नना लगी, होले गा नम्है बिनती नंजका गोहरारका चाहे हन्नी ती हूँ, अदगा मलम कोड़े मला मनो, मल्ला। धर्मेस तिम अगर ई दुखेन और ससाइतन आलारिन और ई प्रकृति नियंत्रण नना खतरी तइकादस। होले नाम एकअम गोहरारोत, एकअम हन्नी धर्मेस ती इच्छा मने ननोत, आस गा तंग्है इच्छा बेसेम ननोस मला। तो औंगे ना नमा गे चिहुक रअना रई, सावधान रअना रई, ताकि ई ससाइत ती नाम बछरआ गे ओंगोत। एन्देरगे का हुरमिन ती कोहा सतर्कता हिके, इदी ती बछरआ खतरी गे का नाम एड़पा ती मल उरखोत। एड़पा ती मल उरखोत, एकदम जब तक कि एकदम निहायत जरूरत मल्ला बहरी काला गे, तबे नाम उरखोत। एड़पा ती अगर नाम मल उरखोत, होले नमन कोरोना अटैक पोल्लो नना, एन्देरगे कि नम्है संपर्क बाहरी दुनिया ती खंडरो कालो। तो हुरमिन ती कोहा और दवाई और उपाय इदिम हिके, का नाम एड़पा ती मल उरखोत। और नन्ना नन्ना कत्थन गा नीम अख़दर दिम का मास्क लगबअना रई। और अगर चश्मा एन्ने लगबओर होले चश्मा हूँ दव दिम हिके। और बइयन और मुइयन और ई ख़न्नन हूँ चश्मा ती मुदना चाड़ रई। एन्देरगे का ई तीनों चीज तिम बग्गे कोरोना नम्है काया नू काला गे ओंगी, बई ती, मुई ती और ख़न्न ती। खेबदा ती हूँ काला ओंगी, लेकिन खेबदा ती अन्ता ज्यादा संभावना कम रई। तो नाम एकदम ध्यान चिओत, मास्क कत्तोत मा होले नम्है मुइयन और बइयन दोनों उटना चाहिए। और जब भी नाम इन्द्रिम काम नन्दत, अगर बहरी रअदत होले, एकअम चीजन ओसरकत तो चाँड़े चाँड़े, मझी मझी नू ख़ेक्खा साबुन ती नोड़ना चाहिए या सैनिटाइज नन्ना चाहिए। और एड़पा जब बरदत होले हूँ नाम पूरा ख़ेक्खा गुट्ठिन सैनिटाइज नन्ना चाहे साबुन ती नोड़ा और किचरी गुट्ठी अत्तकर अदर होले अदिन साफ हुई, अदिन नोड़ा, बाथरूम होअर की नोड़ा चिआ। एड़पा नू किचरी गुट्ठी जे रई अबड़न विशेषकर अत्तका किचरी गुट्ठिन एकदम नोड़ना चाहिए और बेडशीट गुट्ठी जे रई बिस्तर नू अबड़ा गुट्ठिन साफ सुथरा उइना अक्का चाड़ रई। होले नाम ई बीमारी ती बछरआ गे ओंगोत। और स्टीम बअनर, स्टीम जे भाप रई अदिन हूँ नाम होआ ओंगोत सांस गे लेके, मुई गे लेके, बई गे लेके, तरु होओत, होले आद हूँ ई नम्है जे फेफड़ा अगर आक्रमण ननू हूँ चिओ कोरोना तो अदिन बछाबअना गही अत प्रतिरोधक क्षमता गही काम ननू, और नम्है फेफड़ा और ई नम्है गला चाँड़े मल बिगड़ारओ। ओलगी।